आए, यू एकदम मेरी बेटी का क्यूकर जी कर गया आण नै? क्यों बाबू, मेरा घर सै, आ कोनी सकती? ना, क्यों ना आ सकती? तो मेरा जी सा उठ रहा था, मखा ला घरां हो आऊं दो चार दिन। ठीक करया बेटा, अर आणा भी चाहिए, नहीं क्यों। अर देख, तै आई सै ना, जिद या आज हवा भी चाल्लै सै, ना तो बालका सांस भी कोन था। ठीक कहवै माँ, यो राम भी घुट्या पड़्या था, इब देख सीळी बाळ चला दी, अर सीळे दिन आवैंगे इब। अर मेरी सासू भी न्यू बोली, अक जाई जू दो चार दिन डट आइए। तमन्ना, तेरी सासू के गोड्यां में दर्द था बेटी, ठीक सै के? देख बेटी, आण नै तेरा घर सै, दो दिन डट, चार दिन डट, हैं? पर मैं न्यू कहूँ था लाडो, जिस तरह तेरी भाभी म्हारी सेवा करे सै, बेटी तेरा भी फर्ज बणे सै अपणी सासू की सेवा करे। इब तू तो तीन चार दिन डट जाएगी, लेकिन बेटी उसका काम कौन करेगा? वा तो दुखी हो जाएगी। बाबू, सेवा तो मैं करूँ, अर मैं तो खूब नाटी थी मेरी सासू तै, अक माँ, मन्नै मतना घालै, तेरी कौन सेवा करेगा? माँ मानी ए कोन्या, धक्के तै भेज दी, फिर मैं के करती? अर वैसे ही बाबू, तेरे संस्कार मेरे में कूट कूट के भरे हैं, मैं सेवा नहीं करूंगी तो और कौन करेगा? अर इसी कोई गलती ना करूं जिस तै आपकी पगड़ी पे कोई आँच आवे। बेटी, या ए उम्मीद सै तेरे तै। मैं तो बहुत सुखी इंसान सूं। देख, बेटे में कोई कमी ना। सही बात सै। आज के दिन इसा बेटा सरवण जिसा पावे कोन्या। बहू में कोई कमी ना, ई छोरी की कमी महसूस ना होण देती। अर ईका घर बार बहुत बढ़िया, बटेऊ भी इसा ए सै, न्यू मान ले जिसा बेटा। न्यू कहा करे, आगे परिवार अच्छा मिल रहा सै ना, तो आपां भी ठीक सां, अर जे मिल जाए कोई सा किसा, तो जिंदगी नरक थी, न्यू सोच। हाँ स्याणी, न्यू कहा करें, जिसकी बेटी दुखी, उसका जन्म दुखी। ठीक है। म्हारी तो परमात्मा नै चौगरद्यां तै पल्ले सही दाब राखे सैं। सही। और बाबू, ना तो दुनिया में के कितने हादसे सुणां हां, फलाणे की बहू का न्यू कर दिया, फलाणे की बहू का न्यू कर दिया। मैं तो भगवान तै या दुआ मांगू, हे भगवान, बहुत बढ़िया परिवार दिया तन्नै, इसा परिवार सबनै दिए। सुणो सो के? हाँ। पिलसण तो आगी होगी ना? आ रही है। आ रही है तो मन्नै दे दियो, तमन्ना खातर सूट ल्याऊंगी बढ़िया बढ़िया। माँ, सारी बात आज ही पूरी करोगे? हूम भी टूका बणा राख्या, खा लो चाल कने। अरे, पता दो दिन आड़े है। ए बेटी, ए तम तै सासू बहू फोन पे भी बतळा ल्यो सो छोरी तै। मैं कड़े फोन फान करूं सूं। ये बेटी आ रही है दो चार दिन ताई, तो मैं भी अपणा बतळा ल्यूंगा बेटी तै दुख सुख की है। तो ताती ताती रोटी बण रही सै, खा ले। सीळी होया पीछे फेर न्यू कहोगे मेरै गैस बणगी। हाँ, तो फेर तम जाओ खा ल्यो, मेरी भेज दो आड़े ही। ठीक सै तो घलवाऊं सूं रोटी। हाँ, घलवा ले। आए, हाँ तू भी बाबू। आड़े ही खागी? और बाबू, तेरे गेल्यां ही खाऊंगी मैं। हाँ। कै दिन हो गए? पहले ही खाया करते जब ब्याह ना होया था, ब्याह के बाद तो तन्नै मेरे गेल रोटी खाणी छोड़ दी। ठीक सै माँ। हाँ, उरे आ जाओ तम गेट के बाहर ना पास। आ जा। सुणै के रै? हाँ। जा। लो। ठीक सै, मैं जाऊँ, हाँ? ठीक सै। सामान सारा घाल दिया मन्नै। अगर कमी पेशी रह जा तो इब चेक कर लो, कदे बाद में उलाहने दे फोन करके ना। तन्नै बताया था, वो घाल दिया? हाँ, वो तो घाल दिया। बस तो फिर, और फालतू की मन्नै सहना की है। फिर भी एक बार देख लो। मन्नै भरोसा तेरे पे, ठीक सै। अर देख, मेरे जाया पाछै बेबे भी आ रही है, माँ भी है, बाबू भी है, तन्नै संभालने सारा सब। ठीक सै। हाँ, किसी चीज की कमी नहीं होनी चाहिए। ओके। कदे आऊँ और मेरी बेबे न्यू कही पावे, भाभी नै तो मेरे तै न्यू कोनी करया, न्यू कोनी करया। ठीक सै, जाओ। ठीक सै। सुणो। हाँ। वो बेबे भी आ रही है अर बाजार में तै सामान दुआ के ल्याणा है। मेरे तो याद कोनी रही कहणी, तो तगाजे तै आइयो कदे वार कर दो। तो तैं ले जाइए फिर, तैं दुआ ल्याइए, इसे भेज दूंगा मैं। हाँ, मैं अकेली कित कित हांडूंगी? अगर आप गेल्यां चाल पड़ोगे ना, तो उसका बहुत सहारा हो जाए है। अर साधन का घणा ही फर्क हो है। जित भी किमे चीज पसंद आई, तो उड़ै रोक के खरीद ल्यांगे। हाँ, मन्नै बेरा है तेरा। एक आइटम खातर पूरा दिन घोळ देगी, लेकिन आइटम पसंद कोनी आवे तेरै। मैं जाणू हूँ तन्नै, अर ना मेरे धोरै इतना टाइम। अच्छा, के जाणो आप मेरे बारे में? यो है कि एक दुकान में जाके बैठ जाएगी, सारी दुकान खिंडा देगी, एक सूट पसंद कोनी आवे तेरै। पहली बात तो पति परमेश्वर, मन्नै अपणी खातर तो कुछ खरीदणा ही कोन्या, मन्नै तो आपकी जीजी खातर लेणा है। चलो तो आपकी इच्छा ना टाल मारो, मैं तो घर का काम निमेट लूंगी। बात तो मेरी जीजी की हो जाएगी, हैं? अर सूट ल्याओगी अपणा खातर, मन्नै के बेरा कोनी तेरा? मैं तो रमेश की बहू धोरै लेके आया करूँ, बाजार में जाती ही कोन्या। मेरी पसंद की मैं तो उधर फोटो भेज दूँ, अर ईब गई अर ईब ले आई। मौका पे कोई नहीं छोड़्या करे। कोई बात ना। कोई ना, मैं आ जाऊंगा। मैं तो मौके पे चौका ही मारया करूँ। हाँ, तो आ जाऊंगा बाबा, ठीक आ जियो टाइम पे, मन्नै सुणन का मौका नहीं मिला, कदे माँ न्यू कहे कि मेरे बेटे तै कही कोनी, मन्नै बता दिया आप तै। देखिए, कीड़ी चालण लाग रही है। ए भाई, के चाल रहा है? टाइम पा जियो। ठीक है। ठीक है। तमन्ना ए। हाँ माँ। वो बटेऊ कोए सा आवै सै बेटा? माँ, उन्नै तो इब 2 घंटे लागेंगे, गाड़ी धुआण लाग रहा वो। तो मैं तो तेरे चाचा महेंद्र कै जाके आऊँ बेबे, ठीक सै? न्यू ना कहिए फिर बता के कोनी गई, माँ तो बिना ए बताए लिकड़ ले सै। माँ, चली तो जा, पर तावली सी आ जाइए। तन्नै बेरा सै, उसका तेरे बिना जी कोनी लागै, आंधी ए माँ माँ राखेगा। अर इब आ जा सै वो तो। ए बेटी, इसी बात करे सै, जणै मैं ओड़ै पीढ़ा घाल के बैठूंगी। या गई अर या आई। ठीक सै माँ, तावली जाया, तावली आवेगी। तेरी भाभी नै सूट काढ़ राखे सै, पसंद कर लिए अर अपणा बैग जचा लिए इतणै, ठीक सै? हे माँ, भाभी तो बढ़िया ए सूट देवेगी। जाऊं सूं, टेम तै आणा सै। ले, पैसे ल्याई ए कोनी, जाऊं थी के करने, पैसे लेके आऊं भाज के। रुक जा यार, काम लाग रहा हूँ मैं। 24 घंटे फोन में काम में लाग्या रह के, घर कानी भी देख लिया कर। तू देखण लाग रहा, के देखणा? के देखण लाग रहे हो? ऑफिस तै घर, घर तै ऑफिस। नू बेरा रिश्तेदार आण लाग रहे हैं। बेरा है। के बेरा है? फोन नै धर दो साइड में, या चादर बिछाओ। बिछा दूंगा अपने आप, तैं टेंशन ना ले, तैं तेरा काम कर ले। वो बटेऊ सर पा लेगा जब बिछाओगे के? ये टाइम लागेगा उसनै, वो कोनी आंदा। मन्नै को बिछा ल्यो, मतना परेशान करो। बिछा ले यार आपकी, मन्नै कोनी बेरा। अरे घर के भी काम करो, बाहर के भी काम करो, सारे हम कर लिया, ताम के करोगे? फिर ठीक सै तो, इस बेड पे भी नहीं बैठेगा वो, और ना कमरे में आओगा। और नहीं आओगा। अच्छा, तो और कित बैठाऊं उसनै? तूड़ी आला बिठा दूं, बैठा तो आड़ेगा अगला। मेरे सर पर बैठा दे। जब काम की कहूँ तो तम सुणती कोन्या। क्या बात भाभी, हमने इसी क्या गलती कर दी? तू दूर तै रुक्के मारै अक वो आड़ै नहीं आओगा। तमन्ना, वा बात कोन्या, तेरा समझण का नजरिया गलत सै। तेरा जो मतलब था ना, वो मैं सारी समझ रही हूँ। तेरै तो न्यू आग लग रही है, माँ आड़ै आ क्यूकर गई, है ना? मेरी बात सुण, अपणे बाप के घर ना आ रही हूँ, ठीक है? तेरी छाती पे चढ़ के नहीं बैठी मैं। तमन्ना, कित की बात कित लेके गई है? मैं क्यूकर समझाऊं? अब बताओ नै। यो के बताओगा? मन्नै दिखण नहीं लाग रहा। बेबे, इसी कोई बात कोनी। तेरे भाभी जो भी कहवै है ना, ठीक करण लाग रही है। इसी कोई बात कोनी। इसी ए बात भाई, साफ ए दिखण लाग रहा है, इसका गुलाम हो लिया तू तो। छोटी सी बात का तू तो बतंगड़ बणा रही है। बतंगड़ बण गई भी हो, मैं इतनी रड़कण लगी थारै, हैं? आज वो आवै है तो थाम न्यू कहो कमरे में ही नहीं बड़ना। भाई, मेरी बात साफ सीधी सुण ले, ठीक सै? इतने बुरे लागते हो ना, सीधे चले जांगे, तेरी डेली पे भी नहीं चढ़ांगे, ठीक सै? बेबे, तू बात की कित की कित लेगी, समझ्या भी कर कदे। के समझूं भाई मैं? नू बता दे, आड़ै समझण की बात सै। बेबे, बटेऊ नै उरै बिठावांगे, कोई दिक्कत कोनी। ना, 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 इतनी बेइज्जती मैं बर्दाश्त ना करूं। मैं तो उसतै कह दूंगी, अपनी गाड़ी बाहर खड़ी कर लिए, अपना झोला ठा के मैं तो चली जाऊंगी परे की परे। छोरी, चुप हो जा, छोटी है ना, छोटी बन के रह ले। भाई, बेशक छोटी हो, बेइज्जती बर्दाश्त कोनी होवे मेरै। तो हमने कद बेइज्जती कर दी तेरी? तो और यो इज्जत है या? वे बटेऊ आवै, बढ़िया तरियां खाणा दाणा बणावे, बढ़िया तरियां बैठण नै जगह देवे। तो न्यू बता दे, बण कोन रहा है खाणा दाणा? कित बण रहा है? हैं? वो भीतर बणा के धर राखी इसने, 70 ढाल की सब्जी बणा राखी। रहण दे, 10 बै कहूंगी इसतै कि मैं। इब समझा ले अगली नै। मन्नै के समझावे, जाऊं मैं तो, ठीक। अरे इतनी ना सुणूं, मेरे माँ बाप जीवै हैं वे। तो जीवैं, हम भी जीण लाग रे, करवा दिया था। सॉरी। मेरी तो कोई गलती ही ना थी। सूधा जूतिया दोनों भाण भाई मेरे तो सर पर चढ़ गए। माँ, माँ ए। ये तो के हो गया इब? क्यां तै जोर जोर तै बोलण लाग रही है? हुआ क्यों ना, जाके तेरी बहू तै पूछ, क्या हो गया? ये तो बहू नै के पूछूं, तैं बता दे बेटा, के होया सै? माँ, आड़ै तो तेरी बहू की चालै है, ठीक। घर आए बटेऊ नै तो उठण बैठण की भी ना कहवै, नू कहै अक आड़ै ना बैठेगा, बाहर नै बैठ जाएगा। के बोली? आड़ै ना बैठेगा? हाँ, अपणे कानां तै सुणी ये बात मन्नै। तो थोड़ी शांति करेगी? क्यां तै भाई, क्यों शांति करूं मैं? इब तो शांति ए ना होण लाग रही थी। बेबे, तेरै हो रही है गलतफहमी। बेबे, इसा कुछ कोनी जिसा तू सोचण लाग रही है। खामखा की बात सै। क्यां तै भाई, 2 साल की हूँ मैं, जिसे बुलाओगा उसे बुलाइए, मैं आ जाऊंगी। तो मन्नै बताओगे रे किमे? के? पूछ ले। एक 2 मिनट बाहर गई सूं, इतणी हाण में हंगामा कर दिया थमने तो। के सुणन लाग रही हूँ ये? के बोली है तू बटेऊ के बारे में? माँ, मैं कुछ क्यों बोलूँगी? उनकी आए की इज्जत ना करती हूँ, इनका आदर सत्कार ना करती हूँ। जब तो तू मेरे दो जूत बेशक तै काढ़ कै मार सकै, मैं उफ नहीं करूँगी। लेकिन मेरी कोई गलती कोन्या, मेरी इनकी बहस हो रही थी। और इसने पूरी बात सुणी ए कोन्या, सारा घर सर पे ठा लिया। अच्छा, माँ के आगे तो तू भोली बनेगी। तमन्ना, अगर तेरे या ना बात समझ में आती ना कि मेरी कोई गलती नहीं है, तो फिर मैं जानबूझ के गलती करूंगी। तू गलती तो करने लाग रही है, माँ के आगे इतनी बोलने लाग रही। ओए, के सै सांग, न्यू बता दे नै। मम्मी, वा न्यू ना बोला, मैं बताऊंगी, हम अच्छे ना लगते इसने। मैं तो या चली जांगी, तेरी देहली पे कदे पैर ना टेकूं। हाँ, तो फिर ठा अपणा झोला झंडी और जा आड़े तै। के बोलण लाग रही सै छोरी नै? पीढ़ा घाल के बैठगी या। दो चार दिन आई थी, तन्नै सुहाई कोनी या। माँ, मन्नै तो अच्छी ढाला सुहाई थी, पर इसनै सुहाण मेरी कोन्या हो रही। देख लिया माँ, इब तो तेरे आगे सारी बात होने लाग रही है। इन्हें मैं फुट्टी आग नहीं सुहाती, तेरे मुंह पे कह दी इब तो। ठीक सै भाभी, मैं चली जाऊंगी। माँ, फिर मैं कदे आऊं भी कोन्या आड़े। हर लोग तो सही ए कहा करते, ब्याह होने के बाद तो लुगाई की ए चाल्या करे है। तो तेरे जिसी बाहण की ना चाले, जो अपने भाई का घर पड़वा दे। तन्नै शर्म आनी चाहिए। मन्नै कौन सा घर पड़वा दिए, मैं तो इब चली जाऊंगी। हाँ तो जा फिर, बाट क्यां की देखे है? रुकेगी? क्यों रुकूं मैं? ठीक सै माँ, रुका। जाऊं मैं, इतनी मैं भी ना सुनूं। तमन्ना। सुन ले। के सुन ले भाई, इब भी तू मन्नै कहवे है। कोई बात तो नहीं। इसने के कहूं बता यार, समझा कोनी। कोई बात नहीं, समझा ले। समझा किसे की तू? मैं की समझूं? खोट सारा तेरी बाहण का और तेरा। और सुन, एक बार मान लेगी तेरा खोट सै, तेरा किमे घट गया है के? वा छोरी है, दो दिन खातर इस घर में आवे है, चली जाएगी। तेरा किमे फर्क पड़ा है? तो भाई, मारण तै समझाया अच्छी जा है। जा, आराम। इधर ले। जा, ले जा। तो भाई, मारण तै अच्छा तो आराम तै समझा दे रे बेटा इसने। माँ, आराम तै समझा है या, किसे की कोन समझा है। अरे बेबे, तेरे हो रही है गलतफहमी। मेरी और उसकी बात चल रही थी, वा न्यू कह थी, बोल्या बेड पे है ना, तू चादर बिछा दे। मन्नै न्यू कही, मैं आराम तै बिछा दूंगा, माँ रुक जा थोड़ी देर, मैं इब्बे कोनी आंदा बटेऊ, मेरी बात हुई है। बोल्या ना, इब्बे बिछा। मैं गुस्सा गुस्सा मन्नै न्यू कह दी, बेबे माँ तू ए बिछा ले अपनी नै। इब इस बात पर वा या कह थी कि बोल्या उरा ना बिठाइए, भूंडा बेड है यो। तो बेटा, धणी बीरां ही बात थी, तन्नै क्यों आधी रोटी पर दाल ली? ये तो एक के एक, तू क्यों बुरी होके जावे? खुश होके जाना चाहिए छोरी नै, भाई भाभियां तै लड़के नहीं जाया करे। अर चल, जा कर ले तेरी तीळ पैक। ठीक। अर भाई, तै उसनै भी समझा दे, कोई बात नहीं, नहीं होंदी जांदी रहा करे। इसनै समझा दिया माँ, हमनै भूंडी कोन लागदी या। कोई बात नहीं बेटा, या कोन नाराज होवे। यो खंडवा बंध गया हो तो मेरी भी बात सुन ले। अरे सुना दे, तेरी ए ना सुनूंगा तो और किसकी सुनूंगा? घर में के चाल रहा है वो भी देख ले। के चाल रहा है? के चाल रहा है के? मालिक की कृपा है, सब बढ़िया है। बता के बात होगी? या सारी ए मालिक की कृपा तेरे घर पै आगी के, और भी किसे कै चली जाए तो ठीक कोन थी? किमे बोलेगी भी? बस, इसे कानी दीदे पाड़ी राखिए, मेरे कानी ना देखिए। हाँ ले, इब तेरे कानी देखूंगा। हाँ सुना। हाँ सुना, देखिए करो हो रहा सै। मैं न्यू कहूं सूं, या बहू किमे घणी बोलण लागी सै। या छोरी सुहा कोनी रही के इसनै? किमे बात भी हुई होगी। बात के हो थी? वा बोली स्यामी, सोमबीर नै मारा उसकै थप्पड़ है। बड़गी भीतर उल्टी है। या बात होई, अच्छी बात सही है। अरे इब ऊपर तै तू मेरे कान भरण आगी। ये छोरे का दिमाग खराब हो रहा है के? कान ना भरती, काम की बात कही सै, और उस पर गौर कर ले, ना घर उजड़ जाएगा। एक तो आवाज नै नीची कर ले, समझ गई? लाग रही चीख चीख बोलण। और बात सुन ले, कोई घर इसा नहीं है जिसमें थोड़ी बहुत कहा सुनी ना हो। उसमें मारण का के मतलब था बहू के? मन्नै के बेरा, बोली होगी किमे, जिद्दे तो मारी सै छोरे नै। यो कुटेगा मेरे धोरै, इतै राजी राजी समझाते मन्नै घणे दिन हो गए। बस कुटण चाल पड़े, बरोबर का हो रहा सै, बालक ना रह रहा इब, सोच समझ के उठाइए। अरे तै मैं के मारे बैठा सूं, कही सै। ए बुआ, तू समझाओगी मन्नै सब किमे। ठीक सै, पड़गी होंदी लागे सिर गेल्या नै। आवे मैं ना। तेरा या धरती भी डरे है तेरे तै। मेरे तै तो सब किमे डरे, थाम ही कोन डरते बस। जा, समझा ले उननै। कुछ ना, छोटी मोटी घरां में होया करे, उन्नै तूल नहीं पकड़ाया करे बातां नै। जाके बहू नै समझा दे, न्यू कह बेटी, तेरे बाबू नै धमका दिया सोमबीर, हैं, राजी हो जाएगी। जा। ठीक सै, कह दूंगी। तै तो चाहवे ही न्यू सै। इसी बेहूदी लवाई सै, तू तो चाहवे ही न्यू सै। के बात, गाड़ी की सर्विस भी करा के ल्याए के? और के यार, घणे महीने हो गए थे इसनै सर्विस करवाए भी। मैं सोचा जाण लाग रहा हूँ, एक बार सर्विस भी करवा ले जाऊँ। कोई ना, फिर टाइम में लगा दिया आपने। अरे के करूँ यार, सर्विस में तन्नै बेरा है, एजेंसी वाले कितना टाइम ला दे हैं। उठै लाग गया यार टाइम। अरे उस तमन्ना का के हो रहा है? राजी राजी ना बोल रही, जबकि लाग रही है चालो, चालो, चालो। किमे बात हुई है के? बात किमे कोन थी जी, बात या थी, मैं बैठा था बेड पे, काम लग रहा था अपना, अर वा आई, बोल्या चादर बिछा दे, भूंडा हो रह्या है बेड। इब तो हमने उड़ै बिठावां रे। बोल्या भूंडी चादर पे बिछावड़ा अच्छा कोनी होंदा बटेऊ। अर वा उसकी बात भी ठीक थी। मन्नै न्यू कह दिया, तैं बिछा ले, मैं काम लाग रह्या हूँ अपणा। वा फेर न्यू बोली, बोल्या उरै ना बिठाइए, बाहरणै बिठा लिए आप कनै। उसनै या बात सुण ली, बस जद की मुँह फुला रही है। या किमे बात भी थी? कोई ना, उसनै तो मैं समझा दूंगा, इतनी तो वा समझदार भी है। उसनै तो चलो मैं समझा दूंगा, मेरी बात भी मान ले है वा। अर तू भी घणी टेंशन ना लेवै। हाँ, या बात तो सही जी, उसकै होगी थोड़ी गलतफहमी। हाँ, वा तो है ए। कोई ना, मैं करूँगा उसतै बात। है कित वा? आड़ै, आजा भीतर, रोटी राटी घाल दी होंगी, रोटी खावांगे। तमन्ना, सूख गए कपड़े? सूख गए, मैं आपे तार लूंगी। नाराज हो? तो इब नाराज भी ना हूँ। मेरे तै गलती हो गई। वो तेरा भाई बेफालतू की बातां ठा ठा के लेके आवै था। कहूँ थी कुछ और, अर करै था किमे और। अर छो छो में मुँह तै किमे और लिकड़ गया। बाकी मेरा वो मतलब ना था कि मेरी बात तै तेरा दिल दुखै। कहूँ तो कुछ और थी, अर छो छो में बेरा ना के लिकड़ गई मुँह तै। तेरा भाई परेशान कर रहा था। बाकी तमन्ना, तेरे खातर मेरे दिल में इतना भी मलाल कोनी। अगर बात ना भाभी, तू छो में बोल ली थी, तो छो में भी मेरे पै भी ये बात लिकड़ी थी, ना तो मैं भी क्यां नै बोलूँ ए। अपणा तो प्यार सब तै न्यारा था। हाँ जीजी, यो तो समय बलवान हो, अर समय तो बेरा के के करा दे। होवै कुछ और, अर सोचां कुछ और। गलतफहमी का शिकार इसमें तू भी, अर मैं भी, अर सारा परिवार हो गया। के बात थी, अर सारा बतंगड़ फैल गया। तो तेरी एकली की गलती थोड़ी है, मैं भी बराबर की हकदार हूँ। मन्नै भी उतनी सुणाई है जितनी तन्नै सुणाई है। ना ना, तेरा कसूर कोनी। खैर छोड़, बटेऊ नीचे बाट देखण लाग रहा है। चल। अच्छा, ठीक है। लाइन मैं ले लूँ। ना, मैं ले चलूंगी, के बात होगी? तमन्ना, जाए पीछे फोन कर दिए अर सुणी ढाळ अपणा घर संभाल लिए बेटा, ठीक सै? या तो सासू बोली थी, इतने दिन तू रुक गई, ना तो कित आया जावै था, न्यू कह दे तो कोनी जाणा बेटी, बस ले इतनी में टाल थी। ये तो है ही माँ। तमन्ना, वो मन्नै इसमें तेरे सारे सूट घाल दिए हैं। तुम कितने सूट घालो, पिछली बार भी आई जब भी झोला भर के सूट घाल लेते थे। तन्नै बेरा सै, उड़ै लुगाई देखेंगी, अक पीहर तै आई सै, के ल्याई सै, ये तो होया ही करै सै। इतनी तो इज्जत बहुत बणा राखी है माँ मन्नै। सही कह सै। ए, जा सै के तमन्ना? हाँ। हाँ बाबू, जाऊँ हूँ। ठीक सै बेटी। देख, अपणे सासू ससुरे नै टाइम पै चा पाणी दिए, हैं? तन्नै देखी ना तेरी भाभी कितनी सेवा करै है। हाँ बाबू। तो न्यू बेटी, अपणा संभाल के राखिए परिवार नै। तू बाबू चिंता ना करै, शिकायत का मौका ना दूं मैं। चिंता है बेटी तेरी सै, तेरे बाबू नै तो और किसे की चिंता है कोनी। हो गई तेरी? हाँ, हो गई। ल्या, पैसे दे ना किमे, बटेऊ नै जुआरी के दूंगी, छोरी नै भी दूंगी। मेरे तै भाई फोन में पड़े सैं, भाई धोरै होंगे। माँ, मेरा बटुआ तो भीतर पड़्या है, ल्याऊँ मैं ले। रहण दो, बाद में दे दियो थम। बाद में क्यों, या तो रीति रिवाज हो है, क्यों माँ? फिर के होग्या, तो मैं भी तो थारा ही बाळक हूँ। जीजा, आपके पैसे तो हम ऑनलाइन कर देंगे, अर मेरी जीजी तो हमनै रुपये दे दिए। देख ले स्याणी, कितना टाइम बदल गया। एक टाइम था सारी हाण गोज में पैसे रहा करते, अर इब सब गेम फोन में हो गया। पैसे तो देखी भाली, आजकल आळा का तो टिक्का काढ दिया, उसतै भी शर्मावैं सैं। अर थारा तो एक एक हफ्ता टिक्का रहा करता, ससुराल तै आए सैं अर बहू नै ले आए सैं। अरे, समय की गैल सब गेम बदली हो है, हैं? पहल्यां तो बाहर बैठा दिया करते बैठक में, बटेऊ आया भी ना करता देहली ताईं। अर इब देख ले, बटेऊ भीतर बैठे जाके। अर छोरी लुकदी भी कोनी। हम तो वाए बासा आए जाया करते, बस अड्डे पै शिकल दिख्या करती कि हाँ, आई तो सै। ना जिब तो न्यू भी ना बेरा पाट्या करता कि किसनै घालणा सै, वा तो दिखी है ना। राह बंद करा आपका आगे का। देख, वो है सुणन लाग रहा। ना बेटा, बात ना करते, बुरा मत मानिए। इब तो न्यू हो रह्या सै, बेरा ही नहीं पाट रह्या, बटेऊ आ रह्या सै कि भाणजा। हाँ। छोरी हांडे जा सै, चा पाणी प्यासी। माँ, भेज दो मन्नै इब अपणे घर में। हे भगवान, ये छोरी का दिमाग तो ज्यादा। चलो, और बैग किन्नै भीतर धरेंगे? थैले में ले। पाणी गेर दे ना। ओ भूल गई। ए, भूल गई। तो भूलिए रह सै। हाँ। ना, ना, घणा। रहने दे। हाँ, लत्ते खराब हो जाएंगे। हाँ। माँ, ठंड लग जाएगी। अरे देख, पानी तो ठीक सै, रेत रात मत गेर दियो। ले, देख लो जी बाबू के काम। थोड़े पाछे ना हो लियो। ना। पानी कित गेरना? टायर, टायर। टायर पे गेरना था। हाँ, हाँ। सर पर गेर दे। कोई बात नहीं। वो है बेटा, इतना उल्टा काम करया सै। हाँ। नाट्या था मैं। कोई ना, इब आ जा तू और रैली कढवाओगी के मेरी? चलो जी, चलो। आ जाओ। ठीक है बेटा, अच्छी ढाल बैठा के आइए भाई। हाँ, दाऊ बैठाऊं। हाँ। बैठा के मन्ना के बस में आणा, हाड़ा गाड़ी ले रहा अगला। अरे जब गाड़ी में भी तो बैठावेगा जो कोई।